भाभी जी, थोने ठा है के नी, आपां रे गांव में समण डोवे रिया? अरे भाभी सा, मोने तो हेंगू पहला ठा पड़ियो, थे को अबे हुणियो कोई। देखो मारे तो तैयारी वेगी हो, देखो कुंभ घड़ो तैयार कीधो, एड़ा मस्त स्टोन ने सजायो हो पूरो। देखो घर बढ़िया है कि नी है? ओ, मोने तो आज ठा पड़ियो ने थे एड़ो सजाई दियो ने, इतो पहला थोने ठा कीकर पड़ियो? अरे फसे, मारे हारो जीस तो मुखिया है, वे के जीस तो वे गांव में, वे हेंग सलाह करता के जणीस कह दियो तो माहू जी ने, जे मैं हुणियो के हाँ, आपां रे गांव में समण डोवे रिया, जे मैं के लो, आपां तो तैयारी स्टार्ट करो। थोने ठा, मारे तो मैं मारे हारो जी ने कह दियो, ओजड़ी और चूंदड़ी सीजे मारे तो गुलाबी कलर री। हारो जी कहे, हाँ बीनणी बेटा, थारे दा आवे जड़े चूनड़ी न घाघरा न ला दीजे। को है के हारो जी रो वट पड़नो सीजे के मोटा रावळा रा हो मो तो, जब बेनी घर में देखे वटे बारे जाओ जण देखी लोग के ओहो बढ़िया दिखणा सीजे। ये चूनड़ी न बीजी न दा कर मैं ला दी, हिवाड़ा ही दे दिया घाघरा ओढ़ना। ओ भाभी सा, थे हेंग तैयारी पे कीधी जण मने पो कहता के मारी लाणा गाबा तो। मने तो कोई इतो कोई ठा ई कोनी पड़े। मैं तो कोई ठेठ बारे री, मां मम्मी पापा बम्बई रहता के जो वटीस री, जो अब समदरियो कदी देख्यो ही कोनी, किकण कोई हिलोरे न कोई कोई तैयारी करनी वे, जो मने तो कोई ठा ई कोनी। अरे भाभी सा, मैं ही अटे हावरे आया पर तो कोई कोनी देख्यो, तो मारे पीर में देख्यो तो अटे आपां रे गांव में तो पहली वखत वे रियो, जो देखजो कोई धूमधाम वेला न बढ़िया वेला। अरे भाभी सा, थे हुणियो के नी हुणियो? आपां रे गांव में समण डोवा वाला है। थोनी अबे ठा पड़ियो, मैं तो कदी हुणिया न तैयारी ही कर दी मारे तो। बैठ चंपा, नीची तो बै। बात करो, तैयारी स्टार्ट कर दी। फसे समदरियो हिलोड़ो जण समण बैन करने करो। अरे मैं तो विचार कीधो हूँ कि आपां रे गांव रा वे विजबी है नी, वनर वून भी करूँ समण बैन। अरे भाभी सा, मैं ही विनोर विचार कीधो न थे यूं को, थे कनी और ने कहीजो, मैं विनोर बात करूँ, वे तो मारे समण बैन वाणी। ए तो कोई एक जणी वास्ते लड़ीजो दोई देराणी जेठाणी, गांव में घणी लुगाई है, दूजी कनी कर दीजो। ए वा कोई के ठेठ हैदराबाद रेवे, जो को कोई कदी कदी आई, ने अब गांव री समण बैन कर दूं, तो नैनो मोटो काम ही राती जोगा में बीजी ने आबो करी, ने आई जिती वगत वे कराणो पड़ी, चुनड़ी कराणी पड़ी, जब मैं तो खर्चा में उतरूं। ये वो तो मारे भारी पड़ जाई। जणु कहूँ के वा आगी रह जो हैदराबाद कदी कदी आई, जो कदी साल में एक आधो वे जाई तो जाई आगो। अरे काकी सा, थे तो कावळ होशियार हो। भाई, मैं अनवासी ओइस विचार कीधो तो के हैदराबाद वाली कदी कदी आई, जो मैं अबे यूं करूं के वे नी मदन जी वून करूं पा। हाँ, वे कट बेंगलोर रहे नी, हाँ, आगा है जो वे कदी कदी आई, आदान नी वही, आगा आई जाई रे रे ने तो सा पानी वेर मनुवार करनी ने वेरे वनर कपड़ा कराना ने टाबरे आवे ने फिर मासी मासी करता जो रुपया 10 रुपया देना पड़े, घणा खर्चा में उतर जाओ आगा। भाभी सा, पस थे कने करो समण बैन? मैं तो होशियो के वनो मखनो बाबू ने कर दूं। हैं? वे तो डोकरे तो है ने। हाँ, वनर तो उम्र भी अब थोड़ा जोड़ीदार एड़ी थोड़ा जाड़ी बैन करो के। ए तो फसे उम्र है तो वे माऊ मोटा है। जो मने तो कदी वे करावा रो काम हीस नी पड़े। जाओ जिती वगत ही मैं हीस लेना आऊं वे। हाँ, ने विनोर तो कोई एक टाबरी मोटा मोटा, जो वे नी मारा मोटा भाई ने मोटी बहनो भाई, जो विनोर टाबरी अटी जाओ जणी मारे तो कोई कहे के फायदो ही फायदो है। अनवास्ते मैं क्यों विनोनीस बैन करूं। हाँ भाभी सा, बात तो कावळ किया, थोर तो रुपयो ही कोई जावा रो कोनी, हैं? अरे दुनिया घणी मतलबी वेगी है भाभी सा। अरे मतलबी तो वेणो पड़े, कोई करो महंगाई रो जमानो हाले। थे बताओ थे किने करो? ए मार तो गांव में सावे मारी हगी बहन, मार नैनकी बहन, यूं वन तो वेस बीजा कराना ही पड़े है। जो यूं करो कि मो दोई सिलोट दो, यूं फालतू में बारों कनी कोई देना न कोई करना। लो जणा अब गाबो री तैयारी करनी पड़ी, नवा गाबा हिवाड़ना पड़ी। काकी सा, भाभी सा तो हिवाड़ दिया न अपन किए कोनी। अबे आपो दोई हालो काले खैरवार बाजार में, जो आपो लेन पा आवो गाबा। ओए, मारी लाणो है, बढ़िया चुनड़ी लाणी है, घाघरो तो वही जी हला दूं, नी वही देख माइन पड़ियो वही तो, बाकी चुनड़ी बढ़िया ला दूं, भरियोड़ी जो कोई वे वे जाई। मम्मी, मम्मी, मारा दोस्त भी है नी, वंदन समदरियो हिलोरी के जो छुट्टी राखी। हाँ, तो मैं ही छुट्टी राखूं, हाँ। आगा जूत के छुट्टी भी रखाओ, कोई जरूरत कोनी। बोल बोला स्कूल जाजो, थोन जाणू कोनी वो, कितनी तो मस्ती करे वटे। हाँ, वटे पग भी जो फिसलियो कटी तो हम आई जाई मार समदरियो। यूं करजे, बोल बोल स्कूल जाई जीजे, नी जावे तो था बूट की धाकन अट घरी रेजे, कोई जरूरत नी है। और पुसाई कम कोनी करो, टाबरों को भरोसा नी है, टाबरिया टाबरिया कटी एक दूसरे धक्का दे दिया वटे वातो वातो में, हैं? तो देन करा दे, वो जरूरत कोनी है। यूं करजे, स्कूल ही जाजे, पढ़ाई करी, थोड़ा काम आई। क्यों मम्मी, अने मा हैंग दोस्त आई वटे, मनीस नी लेन जावे तू कटी? एक भोगना में ठोकी के सीधी पी वई। बोली बोली जई ने पढ़ाई कर। हाँ, दोस्त आई वे धेड़ी में पड़ी, थू ई पड़ी लारे लारे। हाँ भाई, ये टाबरों ने तो कोई लेगणा कोनी हाथे। आपो वटे समदोरियो हिलोरा ध्यान में दो, हैं, के बेन आव ने भाई आव ने, जद तक ये भाई कटी पग फिसल गयो कर गयो तो, ओ भाई, नोम मोटा वे जावे, आगे घरे राख ने जाणो। भाई, मन तो घरे जाइन मारे भाई री फोन करनो पड़ी। मारो भाई तो पुना रेवे, तो टिकट कटाई जण वई, पर समदोरियो हिलोरो वटे ने बारे कुण काढ़ी, भाई आई जण वई के। हाँ, तो कर दीजो फोन, मैं तुम्हारे भाई ने कह दियो। मारा भाई तो टिकट कटा दे आजकाल में, पर आई। भाभी ने कियो, बढ़िया चूनड़ी लाजो, कंजूसाई करजो मती। अरे, मारे तो भाभी को कहूँ के वट घणी है, वटाईली एक नंबर री। मैं तो बोलूँ कोनी। मारे तो भाई आई ने ऊभा रह जाई, वही घणा ही घणा ही लाई जाड़े सोका। ए भाई, ए मारी नजर तो अबे पड़ी। ओ घड़ो तो जोरदार तैयार कीधो। ओ कांस ने नगीना लगा ने कुण कीधो भाई? ओ मारी पो करो नी एक। अरे काकी सा कर देती, बाकी टाइम घणो लागे इनमें। अबे तो टाइम ही कोनी इतो मां कने, हैंग तैयारी करनी है पर समन डोवा री। अब के कदी करूँ, थार सोरी ने को कोनी जको वा कर देई। आजकल तो घणो ही बतावे यूट्यूब माथे ने बीजा ने देख देख के तैयार कर देई। अरे भाई, मारे एड़ो तो खास कोनी वणियोड़ो है, बाकी मां सोरी वणायो तो वो कृष्ण जन्माष्टमी दन नगीना ने बीजा लगाई ने मस्त घड़ो तैयार कीधो तो, जको मैं तो वो पो लऊं। ओ भाई, थे तो भाव खावो अबे, मारी मार सोरी ने ईस कहणो पड़ी वा तैयार करी। ओ भाई, जण मेहंदी बीजा ही लगाओ, जण हाथ फूटा दीखी फोटो आई ने। हाँ, हाँ, मैं तो मेहंदी लगावा वाली ने बुलाऊं, अपना आप दई मार तो हऊजी पया, देण कोनी। हाँ भाई, ओ थे तो मोटा लोग हो, पा देवो पया। मारा अबे कटे अतरी औकात। मां तो कोई नी, हाथ में मोरिया धेलड़ी कोन ना आई जड़े कोर दो। अपर कोई है रंगीन हाथ दिखना सीजे, मेहंदी रासनी सीजे, लगा दो। यो पया भोंगा को मतलब? ए भाई, मार तो नी कोई गाबो री तैयारी वी, नी कोई मेहंदी री, नी कोई घड़ा सजाया, मार तो कोई तैयारी नी वी। मार भाई रे वेरो नेरो फोन करनो, मैं तो मार जाऊँ अबे, मैं तो तैयारी करूँ फटाफट। थे तो तैयारी कर कर ने बैठा हो, मन तो आज ही ठा पड़ियो है। ए, अमा देरोणी तो कम कोनी, आज ही ठा पड़ियो। इनोन ठा है तो जण ए इनो भाई ने कियो मन ठा है, जाणू कोनी को मा धणी ने। एक एक बात करे भाईऊ, कोई सपाई न राखे, कदी कियो है मा देवर ने। हाँ, आ तो है ही इस दिको ने ठा पो पड़े जेठोणी ने, के हाँ, जो के मन तो आज ही ठा पड़ियो, वातो लेवा आई मार कने ते। हाँ, ए कदी कदी काकी सा घणा भोळा वणे। मन ठा कोई, जाणू मैं है, गजब री गोली है। हाँ भाई, मैं ही जाऊँ अबे, मार तैयारी करूँ, भाई रे फोन लगाणो है, जाऊँ मैं तो। बीनणी, थारे लॉकअप में गहना कढ़ा दीजे। हाँ, आज कहीजे अने, जो लेना आवे ज्यू, यूं नी के और छुट्टी आई जाए, वस में पड़िया ही रह जावे। हाँ, पहन ने जाई जण बढ़िया बढ़िया लागी, थारो जी रो वट पड़नो सीजे। वे गहना पड़िया पड़िया मारे धूड़ खाई, कदी पहरे तो है कोनी। अरे सासू जी, एक तो थे मारे हैंग ओल्ड फैशन रा करवाए, मन पसंद ही नी है। ने हर वगत हर फंक्शन में गहना पहनना, गहना पहनना। मैं तो उनको कियो तो, मारे तो सोन कंठी सीज थी, ठूसी करवा दी। आ बीनणी अब जो कराए, जो कराए, अबे भाव घणा है, फस कराओ, वेरे दूजा घड़ावो, अबे तू है जको पहरजे। बीनणी तो पहरो कोनी, हड़को मोरो लागे, के हऊ हरा को लाया कोनी, को कराया कोनी। वाह, वाह, सासू जी, इतना को दिया तो पहर दूला। वाह, अबे मनी जाओ दो, तैयारी करा दो। अबे मैं तैयारियों करूँ समन डोवा री, थे वीडियो फटाफट लाइक कर दो, ने आगे ती आगे शेयर करजो, ने चैनल ने सब्सक्राइब करनो बिल्कुल मत भूलजो। बीनणी, तू रोज नत नत रो कोई केवे हो? सासू जी, कहणो पड़े,